আশ্বিনের শারদ প্রাতে বেজে উঠেছে আলোকমঞ্জিত, ধরণীর বহিরাকাশে অন্তরিত মেঘমালা, প্রকৃতির অন্তরাকাশে জাগরিত জ্যোতির্ময়ী জগন্মাতার আগমন বার্তা, আনন্দময়ী মহামায়ার পদধ্বনি অসীম ছন্দে বেজে উঠে রূপলোক ও রসলোকে আনে নবভাব মাধুরীর সঞ্জীবন। তাই আনন্দিতা শ্যামণী মাতৃকার চিন্ময়ীকে মৃন্ময়ীতে আবাহন। আজ দুৰ্গা পূজাৰ চান্দা বিচাৰিবলৈ আহিছে। মই বহি ইয়াতে মদ খাই আছোঁ। এইটো কি কালিৰ পৰহি দিনাৰ গাজি খাই আছোঁ। দেখিছোঁ কেইটামান ল'ৰা আহিছে বে, মস্তান মস্তান। আজিকালিতো পুলিচো এনেকৈ চিভিল ড্ৰেছত আহে নহয়। হাতত দাখন লৈ ওলাই গ'লোঁ, দেখিছোঁ যে সিহঁতে চান্দা তুলিব আহিছে, দুৰ্গা পূজাৰ চান্দা। এই দুৰ্গা পূজা আহি আছে নহয়, তহঁতে হেৰি শুন নহয়, এইটো কি নাম, চণ্ডীপাঠ, এই যে বুঢ়াটোৱে যে গোৱা চণ্ডীপাঠ কলিকতা ৰেডিঅ' ষ্টেচনৰ পৰা গাই থাকে নহয়, এই কেলা বঙালী মাক চুদাই। তমোময়ী, দুৰ্গাক তমোময়ী বুলি কয়, তমো গুণৰ ময়ী, তাৰমানে চুদাই নহয় ঠিকছে সকলো পাহৰি ইজাকুলেশ্যন কৰাই দিয়ে নিদিয়ে। আৰু শুন, সেইকাৰণে কওঁ বিল্লাঘাটিত যা। বিল্লাঘাটিত যদি নেযাওঁ বিল্লা নাথাকিব নহয়, আৰু বিল্লা নাথাকিলে দুৰ্গা পূজাও নহ'ব। কাৰণ বিল্লাৰ ঘৰৰ পৰা এই দেহোপজীৱিনী মানে যি নিজৰ বডিটো বিক্ৰী কৰে, চুদিব দিয়ে, তাৰ ঘৰৰ মাটি আনিলেহে এই দুৰ্গা প্ৰতিমা হয়, বুজিলি? গতিকে তহঁতে যদি বিল্লা নুচুদ কেলা দুৰ্গা পূজাও নহ'ব। কাৰণ মই চব ফিনিছ কৰি দিম নহয়। ইয়াতে কোনো দুৰ্গা পূজা নহয়, ইয়াতে বাসন্তী পূজা হয়। তাক কৈ পঠাইছোঁ, আবে ঐ বাসন্তী পূজা কৰ, দুৰ্গা পূজা বন্ধ কৰ। তাইক আধা ৰাতি উঠাই নানিবি, যদি মোৰ মাইকী হয়। মোৰ মাইকীজনী ৰাতি 3টা বজাত সদায় মাতি নাথাকিবি। একবাৰ ৰামে মাতিছিলে, তাৰ কাৰণ আছিল ৰাৱণক বধ কৰিবৰ কাৰণে। সেইটো অকাল বোধন বুলি কয়। কিহৰ বাল ছেপ্টেম্বৰ অক্টোবৰত দুৰ্গা পূজা পাত? পইচা বিচাৰিছিলে, 500 টকা মায়ে দিব কৈছিলে। মই তাৰপিনে চালোঁ, তাহাঁতক ক'লোঁ বে ঐ ফোন উঠাই হেল্ল' কওঁ নেকি? অ' হেল, হাতত দাখনটো লৈ গৈছোঁ, চা ভিডিঅ' ইজ দেয়াৰ। চ' 1000 টকা দি পঠাই দিলোঁ। তহঁতৰ দুৰ্গা পূজা বন্ধ কৰি দিম, বিল্লা খানাও বন্ধ হৈ যাব। নাযায় বে, নাযায়। বিল্লা খানা চলি থাকিব, কেলা মদ চলি থাকিব, ভাং চলি থাকিব, কিন্তু ৰূপ হ'ব পইচা। The moment Comex Chicago, Illinois silver market breaks and the dharmasya mulam artham रूप हो जाएंगे रुपया, तब मैं तेरे को एक राजा दे के जाऊंगा। बाबू बता तू on my flat earth. The earth is not a fucking spinning ball, it's flat. ये मेरा क्रिएशन है,
मैं बोला ओ बंदारी तेरा यहाँ सामने खड़ा हो, मुझे पहचान, मुझे ढूंढो मत, केवल पहचानो कुत्ते, और दुर्गा पूजा करना बंद कर, बासंती पूजा कर, नॉट दुर्गा पूजा इन अक्टूबर नवंबर, अक्टूबर सेप्टेम्बर अक्टूबर, ऑलराइट। अभी बहुत कुछ साइनिंग ऑफ। देवी चंडिका सचेतन चिन्मयी, তিনি নিত্যা, তার আদি নেই, তার প্রাকৃত মূর্তি নেই, এই বিশ্বের প্রকাশ তার মূর্তি। নিত্যা হয়েও অসুরপীড়িত দেবতা রক্ষণে তার আবির্ভাব হয়। দেবীর শাশ্বত অভয়বাণী, ইচ্ছং যদা যদা বাধা দানবোত্থা ভবিষ্যতি তদা তদাবতীর্যাহং করিষ্যামি সংশয়ম। পূর্বকল্প অবসানের পর প্রলয়কালে সমস্ত জগৎ যখন কারণ সলিলে পরিণত হল, ভগবান বিষ্ণু অখিল শক্তি প্রভাব সংহত করে সেই কারণ সমুদ্রে রচিত অনন্ত শয্যা পরে যোগ নিদ্রায় হলেন অভিভূত। বিষ্ণুর যোগ নিদ্রার অবসান কালে তাঁর নাভিপদ্ম থেকে জেগে উঠলেন ভাবিকল্পের সৃষ্টি বিধাতা ব্রহ্মা। কিন্তু বিষ্ণুর কর্ণমলজাত মধুকৈটব সুরোদ্দয় ব্রহ্মার কর্ম অস্তিত্ব বিনাশে উদ্যত হতে পদ্মজনী ব্রহ্মা যোগ নিদ্রায় মগ্ন সর্বশক্তিমান বিশ্বপাতা বিষ্ণুকে জাগরিত করবার জন্য জগতের স্থিতি সংহারকারিণী বিশ্বেশ্বরী জগজ্জননী হরিনেত্র নিবাসিনী নিরুপমা ভগবতীকে স্তবমন্ত্রে করলেন উদ্বোধিত। এই ভগবতী বিষ্ণু নিদ্রা রূপা মহারাত্রি যোগ নিদ্রা দেবী। হে দেবী চণ্ডিকা, তোমার পুণ্যস্তব গাথা ঐশ্বর্য সৌভাগ্য আরোগ্য শত্রুহানি ও পরম মোক্ষ লাভের উপায়, তোমার স্তব মন্ত্রে মানবলোকে জাগরিত হোক ভূমানন্দের অপূর্ব প্রেরণা। देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वम् त्वमीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतः स्थितासि अपां स्वरूपस्थितया तवैतदप्यायते कृष्णम् अलङ्घ्य वीर्ये वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवी समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः विद्या समस्तास्तव देवी भेदा स्त्रियः समस्ता सकला जगत्सु तवैकया पूरितमम्ब यैतत् ताते स्तुतिः सद्य परापरोक्तिः सर्वभूता यदा देवी स्वर्गमुक्ति प्रदायिनी त्वं स्तुता स्तुतये का वा भवन्तु परमोक्तयः सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य दिवि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते कलाकशादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणी नमस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी कौशाम्भशरिके देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचन्द्राहीधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नघे
कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमस्तुते शङ्खचक्रगदाशारम् गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते गृहीतग्रमहाचक्रे दंश्यध्री तव सुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते नृसिंहरूपिणुग्रेण हद्दुदैत्यानि कृतोद्यमे त्रैलक्ष्य प्राणसहिते नारायणी नमस्तुते कीरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्जले वृत्रप्राणहरे चैन्द्रि नारायणी नमस्तुते शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमस्तुते दंशाकरालवदने शिरोमालाविभूषणे चामुण्डे मुण्डवधने नारायणी नमस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणी नमस्तुते निधे सरस्वती वरे भूतिवभ्रमितामसि नियते त्वमप्रसीदेशे नारायणी नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयभ्योऽस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते एतत्ते वदनम् सौम्यम् लोचनत्रयभूषितम् पातु नः सर्वभूतेभ्यो कात्यायनी नमस्तुते ज्वालाकरालमत्युग्रम् शेषासूरसूदनम् त्रिशूलम् पातु नो भीतिर्भद्रकाली नमस्तुते विनस्ति दैत्यतेजांसि स्वदेनापूर्यया जगत् सा घण्टा पातु नो देवी पापेभ्यो अनस्तुतामिव असुरासृग्पथापङ्क चच्चितस्ते करज्ज्वलः शूभाय खड्गो भवतु चर्णिके वाङ्नथा वयम् भोगानशेषान् अपहंसि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वामश्रितानाम् न विपन्नराणाम् त्वामश्रिताध्याश्रयथाङ्प्रयान्ति एतत्कृतम् यत् कदनम् तयाद्य धर्मद्दिशादेवी महासुराणाम् रूपैरनेकैर्बहुधात्ममूर्तिः कृताम्बिके तत्प्रकरतीतान्या विद्यासु शास्त्रेषु विवेकोद्दीपे स्वाद्येषु वाक्येषु च कात्वदन्या ममत्तगत्ते अतीमहान्धकारे बिभ्रामयत्येतदतीव विश्वम् रक्ष्यांसि यत्रोग्रवीशाश्च नागा यत्रारयो दस्युबलानि यत्र भावानलो यत्र तगाब्धिमध्ये तत्र स्थिता त्वम् परिपासि विश्वम् विश्वेश्वरी त्वम् परिपासि विश्वम् विश्वात्मीका धारसीति विश्वम् विश्वेशवन्या भवति भवन्ति विश्वाश्रया ये तै भक्तिनम्रा देवी प्रसीद परिपालय नोरिभीतिर्नित्यम् यथा असुरवधादधुनैव चेत्य पापानि सर्वजगताञ्च शमनयाशु उत्पातपाकजनितांश्च महोपसर्गान् प्रणशालान् प्रसीद त्वङ्देवि विश्वार्तिहारिणि त्रैल्यक्ष्यवासिना विद्ये लोकानां वरदा भव।